राजा। हाँ। तुम जो बताओ, ईख और लोहा के किते से ले आए? हम लोहा ले आए झांसी से। जेई मिली तुम्हें ले आवे के लाने? और डार्लिंग। अब तुम्हें आज 2 महीने फर रहे, तीसरी पे जा रहे हैं। और का? तुम्हारी नीयत ही खराब है। हम बदल बदल के सामान ले आउत। और जौन दिन हमन को बदल देने से रोने हैं घरे बैठ के। हेलो। राजा। हाँ। के खा रही सौत हमारो माल। ए, तो बाप को नहीं खा रहे अपने। हमारे बाप को खा रही। हम अपने राजा खसम को खा रहे हैं। ऐसे के खा रही सौत हमारो माल, कर दो सबरो घर कंगाल। खा रही सौत हमारो माल, कर दो सबरो घर कंगाल। ए, तुम का करवा रही से? ए, लड़ो नहीं दोई जनी। सुनो पहले। अरे लड़ो नहीं, दोई जनी लड़े आ रही। पहले सुनो, जा हमसे सौत कह रही। हे रंडो काय बजा रही गाल। अच्छा। हे रंडो काय बजा रही गाल, हमने जानी तोरी चाल। रंडो काय बजा रही गाल, हमने जानी तोरी चाल। सुनो बेटी, हम अपने आदमी को खा रहे रंडो, तो ये आदमी को नहीं खा रहे। रंडो, हम ही ते आदमी को खा रहे। जाके तो युवक ले आ सो बताओ कौन को। ते आई बगल तुम्हें बताओ। काहे? कि मोरे पति को पुटिया लओ है, दिखा दिखा तन घोरो, ओ रंडो दिखा दिखा तन घोरो। ए लड़ो नहीं, तुमन दोई बेनई बेनी है, लड़ो नहीं। अच्छा। जनांगन कबहूँ नहीं हो सका। अच्छा, जा डायन असल डायन है। तो ही तो आंखें देख के लगत कहते कितनी तो ही तो शकल बता रही, हम जाके रहते मर जो जौन दिन हमने। अरे मोरे पति को पुटिया लओ है, दिखा दिखा तन घोरो, ओ रंडो दिखा दिखा तन घोरो। मैं फिर रही मारी की मारी, सौतन तोरे के डारो बदमाशन ने जाल, कर दो सबरो घर कंगाल। डारो बदमाशन ने जाल, कर दो सबरो घर कंगाल। ए, नागन हमारे खसम को खा रही, सात भाव ते खा रही, ते खा रही, करिया ही सुन पहले हमारी बात। सुनो। अरे झूठे लच्छन मोए लगा रही, लाज शर्म नहीं आ रही। ओ कुतिया लाज शर्म नहीं आ रही, ओ रंडी लाज शर्म नहीं आ रही। अरे कीने कान भरे हैं तोरे, लगी कौन की बात? ओ रंडो लगी कौन की बात? ओ रंडो लगी कौन की बात? देख, राजा के संगे हम ब्याह भो रहे तो हम यही घर में रहे। अच्छा। तो यहाँ पड़े, इसे काम गए। का? तो अपने मन से भ्रमण कार, हमने जानी तोरी चाल। सुन रही? आज तेई हो जन नकटी, हम ते हो जाए। भाग जा माए, तेई हो जाए। अरे अब बन रही है नई नवेली जैसे ग्वार की कुतिया। के तोरे चिलकन लागे काल, कर दो सबरो घर कंगाल। क्या कह रहे? क्या कह रहे? तम इसे काका को आवे लगे तो इसे। लड़ो नहीं, तुमन आधो आधो ले लो। अरे हमारो घर दोर ले लो आधो आधो। अरे ऐसो ना तुम जाने, तुम जाने, तुम ही नकटी खोंदे, तू जा फिर रही घाय के। इस सौतन को भगा, इस सौतन को। आते आई सौतन होने के ते आकर इते। ये लड़ो नहीं, हमारो आधो आधो ले लो। जिते है भैया धन हमारे लेगा। लेकिन हम जा करे सुन। हाँ। सुना। अरे दोष हमारो बिल्कुल नहीं है, अपने खसम को रोको, ओ नकटी अपने खसम को रोको, ओ नकटी अपने खसम को रोको। काय खोंदे आए, काय मर रहे होते? हम जाकर ते साजी हती आदमी को रोक लेती। जे करवा रहे जे, जे मर रहे उनके लाने। अरे दोष हमारो बिल्कुल नहीं है, अपने खसम को रोको, ओ नकटी अपने खसम को रोको। हमसे बिरथा में ना और जो खाजे नहीं तर घाटो, ओ रंडी खाजे नहीं तर घाटो, ओ रंडी खाजे नहीं तर घाटो। और तुमने ई से ब्याह करो तो जाने सोची कोनो साजे खानदान से ले आओ। हाँ, हाँ, देखो तो सती सावित्री। इतने खानदान से सती सावित्री, देख लो। ए, हमारी सुन लो, दोई जनी। अरे दोई जनन के हम हैं बलमा, घर में मिलके रहिए, ओ गोरी घर में मिलके रहिए, ओ गोरी घर में मिलके रहिए। और जी खो जोन जरूरत परवे सो हम नो आ जाइए। अच्छा, दोई जने की नहीं कर पाओ। ये अफरा दो ही नांगन। अरे जी खो जोन जरूरत परवे सो हम नो आ जाइए। सो हम दे दें तो खो तत्काल, घर में काए करत बवाल। दे दें तो खो तत्काल, घर में काए करत बवाल। राजा, तुमने ई नांगन से ब्याह करो तो साजे खानदान से ले आओ दे। इस सौतन को काय खो ले आए, जा काय खो ले क्रीम आए? पाउडर लगा लगा के तुम्हें ऐसी जाने 10 को फंसाए। जा ऐसी लिपस्टिक लगा लगा 50 फंसा रही। ये साजे खानदान से होती तो कोने ते ऐसी बात ही ना कहती, इसे कह तो रहे सुनो। नहीं कर रही होती, घरे मर नहीं होती। सो इज्जत को ना तो एक